नमस्कार प्रणाम रउआ लोगिन देखत तंजा भोजपुरिया देसी धमाका। अगर ये वीडियो रउआ लोगिन के पसंद आई तो चैनल को लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करी जा और बताएम जाए वीडियो कैसा लागल। जौन वीडियो सोमिया जी के वायरल भई रहे खेसारी जी के टैटू वाला पर एगो गाना लिखले बानी हम। अगर ये गाना रउआ लोगिन के पसंद आए तो ज़्यादा से ज़्यादा ये गाना के शेयर करी जा और चैनल के सब्सक्राइब करी जा। झूठो ये टैटू के हो जाई साजा, मिली ना खेसारी कुंवर वाला माजा, ऐसन मरद कहाँ मिली पाई। खेसारी 103 बना लो ना तो पवन सिंह में लेके जाई। ई जवानिया के माजा पवन सिंह वे उठाई। हमरा पीछे पड़ल बाणे करण भोजपुरिया के भाई। खेसारी 103 बना लो ना तो पवन सिंह में लेके जाई। ई जवानिया के माजा पवन सिंह में उठाई। हमरा पीछे पड़ल बाणे करण भोजपुरिया के भाई। अगर वीडियो रउआ लोगन के अच्छा लगे तो चैनल के लाइक सब्सक्राइब करी जा और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताई जाए वीडियो रउआ लोगन के कैसन लागल। धन्यवाद।